वेलकम टू बोलते हाथ। आज का दिन 15 अप्रैल 2025 बरोज़ मंगल कैसा रहेगा? तो सबसे पहले एरीज बुर्ज हमल। अगर किसी रिश्तेदार के साथ झगड़ा चल रहा है तो इसे बुज़ुर्गों की मदद से हल किया जाएगा और जायदाद से मुतल्लिक किसी मामले में कामयाबी मिलेगी। ज़हनी सुकून रहेगा क्योंकि ज़्यादातर काम आसानी से मुकम्मल होंगे। आप एक नए इत्मीनान के साथ कुछ नई पॉलिसियों को नाफिज करने में मसरूफ़ हो जाएंगे। अपनी कामयाबियों को ज़ाहिर ना करें। बाज़ औक़ात जल्दबाजी और ज़रूरत से ज़्यादा जोश की वजह से पहले से तैयार खेल ख़राब हो सकता है। अपने जज्बात और गुस्से पर काबू रखें जिसकी वजह से ख़ानदान की खुशियाँ और सुकून भी मुतासिर हो सकता है। अपने मकसद पर गहरी नज़र रखना ज़रूरी है। कारोबार में कुछ रुकावटें आएंगी। बहरहाल आपकी कोशिशों से काम के तोसी मंसूबों को अमली जामा पहनाया जाएगा। इस मंसूबे को 2 बार चेक करें। जहानत और होशियारी से आप तमाम मसाइल का हल पुरअमन तरीके से तलाश कर लेंगे। आज शरीक हयात के साथ जज्बाती ताल्लुक़ मजबूत होगा। किसी भी मुश्किल वक्त में अपने प्यारे साथी के हौसले बुलंद रखने से इसका खुद एतमादी बढ़ेगा। आज सेहत ठीक रहेगी। मौजूदा मनफी हालात से ख़ुद को बचाना ज़रूरी है। आज का खुशकिस्मत रंग ब्राउन जबकि लकी नंबर 5 है। अब हम बात करते हैं कि एरीज़ वालों के लिए आज का दिन मोहब्बत में कैसा रहेगा। आज का दिन आपकी मोहब्बत की ज़िंदगी के लिए इस्तेहकाम और सलामती की अलामत है। ये आपके ताल्लुकात में मजबूत बुनियाद रखने का वक्त है। आप अपने साथी के साथ जज्बात बांटने की बजाय अमली इक़दामात से अपनी मोहब्बत का इजहार करेंगे। अपने साथी के साथ अपने तवील मुद्दती अहदाफ और मंसूबों पर बात करने का आज मौजू वक्त है। टॉरस बुर्ज सौर। आपको तजर्बाकार लोगों से ताउन मिलेगा। तमाम मनसूबा बंद काम पुरअमन तरीके से तय पा जाएंगे। बच्चों के मुस्तकबिल के हवाले से कुछ मनसूबे भी नतीजा खेज़ साबित होंगे। दिल की बजाय दिमाग से काम लें। ये आपको मुनासिब फ़ैसले करने के काबिल बनाएगा। मनफी ख़यालात को ख़ुद पर हावी ना होने दें। तजर्बाकार लोगों के साथ राब्ते में कुछ वक्त गुजारें। अकेले बैठें और ख़ुद को देखें। अदालत से मुतल्लिक कोई भी मामला पेचीदा हो सकता है, ताहम किसी न किसी सरकारी अहलकार की मदद से ये मसला हल हो जाएगा। मार्केटिंग और मीडिया से मुतल्लिक सरगर्मियों के लिए ये एक अच्छा वक्त है। दूर दराज इलाकों से कुछ अहम राब्ते कायम होंगे और अच्छे ऑर्डर्स मिलने का इम्कान है। दफ्तर में माहौल पुरअमन रहेगा। इज़्दवाजी ताल्लुकात में मिठास रहेगी। तफरी प्रोग्राम बनाए जाएंगे। अपने साथी के साथ लंबी ड्राइव पर जाना आपको खुशी देगा। आज सेहत अच्छी रहेगी लेकिन ख़ानदान के किसी बुज़ुर्ग शख्स की सेहत के बारे में ख़दशात लाहक हो सकते हैं। आज का खुशकिस्मत रंग नीला जबकि लकी नंबर 7 है। अब हम बात करते हैं कि टॉरियंस के लिए आज का दिन मोहब्बत में कैसा रहेगा। आज आपकी मोहब्बत की ज़िंदगी में इस्तेहकाम और सलामती के लिए एक बेहतरीन दिन है। इससे आपके दिल के रिश्ते मजबूत होंगे। आप अपने साथी के साथ अपने ताल्लुकात की गहराई को समझ सकेंगे। आपकी अमली और मददगार हरकतें आपके साथी को आपकी तरफ मज़ीद मतवज्जा करेंगी। जमनाई बुर्ज जोज़ा। आज दिन का आगाज़ किसी अच्छी ख़बर के साथ होगा। कुछ वक्त मजहबी और रूहानी सरगर्मियों में ज़रूर गुजारें। इससे आपको सुकून मिलेगा। मेहमानों की आमद से घर में हलचल मच जाएगी। रिश्तों में कुर्बत बढ़ेगी। तुलबा और नौजवान सिर्फ़ अपनी तफरी और लुत्फ़ अंदोज़ी में ख़ुद को नुकसान पहुँचाएँगे, इसलिए होशियार रहें। बैंक या सरमायाकारी से मुतल्लिक काम में कुछ गलतियाँ हो सकती हैं जिससे जहन में जलन पैदा होगी। बेहतर होगा कि इसे मुतल्लिक कोई भी फ़ैसला करने से पहले किसी तजर्बाकार शख्स से रहनुमाई ली जाए। कारोबार की अंदरूनी सरगर्मियों में तब्दीलियाँ लाना होंगी। आप अपने काम के मैदान में जो मुकाम हासिल करना चाहते हैं, इसे हासिल करने के लिए पूरी लगन के साथ काम करना ज़रूरी है। बाहमी ताउन से शराकत दारी के कारोबार में पेशरफ्त होगी। आला हुकाम से अपने ताल्लुकात ख़राब न करें। इज़्दवाजी ताल्लुकात में मोहब्बत भरी सूरत हाल रहेगी। दोस्तों के साथ मुलाकात के प्रोग्राम होंगे। शादी की उम्र के लोगों के लिए कोई अच्छी खबर हो सकती है। आज मसरूफ़ियत की वजह से अपनी सेहत से लापरवाह ना हो और रोज़मर्रा के मामूलात को मुनज़्ज़म रखें। आज का खुशकिस्मत रंग आसमानी नीला जबकि लकी नंबर 7 है।
اب ہم بات کرتے ہیں کہ جیمنائز کے لیے آج کا دن محبت میں کیسا رہے گا۔ آج آپ کو اپنے ساتھی کے ساتھ واضح اور عملی بات چیت کو ترجیح دینا ہوگی۔ یہ وہ وقت ہے جب آپ ایک دوسرے سے گہرائی میں بات کر سکتے ہیں، جس سے آپ کی سمجھ مضبوط ہوگی۔ یہ دن آپ کے تعلقات کے نئے پہلوؤں کو تلاش کرنے کے لیے بہترین ہے۔ اپنے تجسس کو بیدار کریں اور نئے آئیڈیاز شیئر کریں، جس سے آپ دونوں کے درمیان قربت بڑھے گی۔ کینسر، برج سرطان۔ آج آپ کے لیے بہترین سیاروں کی پوزیشن بن رہی ہے۔ ہر قسم کے تعلقات بہتر ہوں گے اور چاروں طرف خوشی محسوس ہوگی۔ اگر کوئی سرکاری کام باقی ہے تو کوئی اسے پورا کرنے میں آپ کی مدد کرے گا۔ گھر کی دیکھ بھال اور سجاوٹ کے کاموں میں بھی وقت گزرے گا۔ آج آپ کے بچوں کی کسی منفی سرگرمی کے بارے میں جان کر آپ کا دماغ کچھ پریشان ہو جائے گا، لیکن اس وقت حالات کو بہت ہوشیاری سے حل کرنے کی ضرورت ہے۔ اپنے روزمرہ کے معمولات اور سوچ کو وقت کے مطابق بدلنا ضروری ہے۔ کاروباری نقطہ نظر سے وقت سازگار ہے۔ بیرونی ممالک سے متعلق کاروبار یا امپورٹ ایکسپورٹ میں بہتری آئے گی۔ مالی فوائد حاصل کرنے کے لیے کیے گئے نئے معاہدے کام کی جگہ پر تیار ہوں گے۔ نئے منصوبے بنائے جائیں گے۔ کوئی بھی نیا کام شروع کرنے سے پہلے گھر کے تجربہ کار لوگوں سے مشورہ ضرور لیں۔ ازدواجی تعلقات خوشگوار رہیں گے۔ پرانے دوست سے ملاقات اچانک ہو سکتی ہے، جس سے خوشگوار یادیں تازہ ہوں گی۔ اپنی صحت کے بارے میں بالکل بھی لاپرواہ نہ ہوں۔ اپنے بلڈ پریشر اور ذیابیطس کی جانچ ضرور کروائیں۔ موجودہ موسم سے خود کو بچانا ضروری ہے۔ آج کا خوش قسمت رنگ گہرا پیلا، جبکہ لکی نمبر 3 ہے۔ اب ہم بات کرتے ہیں کہ کینسیرینز کے لیے آج کا دن محبت میں کیسا رہے گا۔ آج آپ کی محبت کی زندگی میں اہم پہلو سامنے آئیں گے۔ واضح اور عملی بات چیت کی ضرورت کی طرف اشارہ کرتا ہے۔ یہ اپنے ساتھی کے ساتھ کھل کر بات کرنے کا وقت ہے۔ اپنے جذبات کا واضح اظہار آپ دونوں کے درمیان افہام و تفہیم کو بڑھا سکتا ہے۔ آج کچھ آرام دہ اور سوچنے والے لمحات کا لطف اٹھائیں۔ چھوٹے خوشگوار تجربات جیسے چائے اکٹھے پینا یا لمبی گفتگو کرنا آپ کے رشتے کو مزید پیارا بنا دے گا۔ لیو، برج اسد۔ آج گھر کی دیکھ بھال یا بہتری کے حوالے سے کوئی منصوبہ بنایا جا سکتا ہے۔ آج آپ اپنے قریبی لوگوں کے ساتھ بہت اچھا وقت گزاریں گے اور کسی خاص مسئلے پر فائدہ مند بات چیت بھی ہوگی۔ غیر ضروری دلائل یا منفی چیزوں کو نظر انداز کریں، کیونکہ اس سے رشتہ خراب کرنے کے علاوہ کچھ حاصل نہیں ہوگا۔ ایک ہی وقت میں فوری کامیابی حاصل کرنے کے لیے غیر قانونی سرگرمیوں میں ملوث ہونا مناسب نہیں ہے۔ معلومات کے حصول پر بھی توجہ دیں۔ یہ وقت بہت محنت کرنے اور چوکنا رہنے کا ہے۔ کاروباری سرگرمیوں میں لاپرواہی نہ برتیں۔ اپنے تعلقات عامہ کا دائرہ مزید وسیع کریں۔ ملازمت میں گاہکوں کے ساتھ شائستہ رویہ اور تحمل کو برقرار رکھنا بہت ہی ضروری ہے۔ آج آپ کی شریک حیات اور خاندان کے افراد آپ کا بھرپور ساتھ دیں گے۔ اپنی محبت کا اظہار کرنے کا آج موزوں وقت ہے۔ اس وقت پیٹ کا درد آپ کو پریشان کر سکتا ہے۔ ایسی غذا نہ کھائیں جو تیزابیت میں اضافہ کرے۔ آج کا خوش قسمت رنگ نیلا، جبکہ لکی نمبر 3 ہے۔ اب ہم بات کرتے ہیں کہ لیوز کے لیے آج کا دن محبت میں کیسا رہے گا۔ آج کا دن آپ کی محبت کی زندگی پر مثبت اثر ڈالنے والا ہے۔ یہ آپ کے پیار کے جذبات کا اظہار کرنے کا ایک خاص دن ہے۔ اپنے ساتھی کے سامنے اپنے خیالات کا واضح طور پر اظہار کریں۔ آپ کے پر اعتماد الفاظ انہیں اپنی طرف متوجہ کریں گے۔ آج آپ کی تخلیقی صلاحیتیں بھی اپنے عروج پر ہیں۔ آج کا دن آپ کے رومانس کو ایک نئی سطح پر لے جائے گا۔ اس کی قدر کرنے اور محبت میں ایک نئی لہر کا تجربہ کرنے کا دن ہے۔ ورگو، برج شملہ۔ آج گھر میں تجربہ کار لوگوں کی رہنمائی اور کوششوں سے گھر میں مثبت توانائی رہے گی۔ سستی کو چھوڑیں اور اپنے کام پر پوری توانائی اور اعتماد کے ساتھ جڑ جائیں۔ کامیابی یقینی ہے۔ آپ کے ذاتی کام بھی کافی حد تک مکمل ہو جائیں گے۔ خاندانی نظم و ضبط کو برقرار رکھنے کے لیے اپنے رویے میں صبر اور سکون کو برقرار رکھیں۔ آپ کا کسی سے بغیر کسی وجہ کے جھگڑا ہو سکتا ہے۔ ہونے والے کام میں بھی رکاوٹیں آئیں گی۔ بچوں کے مسائل کے حل میں بھی کچھ وقت صرف کریں
فضول کاموں میں وقت ضائع نہ کریں۔ کاروباری آرڈرز کے لیے فریقین کی طرف سے دباؤ رہے گا، لیکن آپ کو اپنی محنت سے سازگار نتائج ملیں گے۔ آپ کو کچھ اہم معلومات مل سکتی ہیں۔ ملٹی نیشنل کمپنیز میں کام کرنے والوں کو جلد ترقی ملے گی۔ کوئی دورہ بھی ممکن ہے۔ میاں بیوی کے درمیان کسی بھی قسم کی غلط فہمی دور ہو جائے گی اور تعلقات میں خوشگواری پیدا ہوگی اور محبت کے معاملات میں قربتیں زیادہ ہوں گی۔ اپنی صحت کے بارے میں بالکل بھی لاپرواہ نہ ہوں۔ اس وقت موسمی امراض کے اشارے ملتے ہیں۔ دیسی چیزیں مناسب مقدار میں استعمال کریں۔ آج کا خوش قسمت رنگ سبز، جبکہ لکی نمبر 5 ہے۔ اب ہم بات کرتے ہیں کہ ورگوز کے لیے آج کا دن محبت میں کیسا رہے گا۔ آج کا ذائچہ آپ کو بتا رہا ہے کہ محبت کی دنیا میں عملی کچھ کرنے کا وقت آ گیا ہے۔ یہ آپ کے رشتے کی بنیاد کو مضبوط کرنے اور اپنی محبت کو مزید خاص بنانے کا وقت ہے۔ اس وقت اپنے ساتھی کے چھوٹے اشاروں اور ضروریات پر توجہ دینا آپ دونوں کے درمیان رشتے کو مضبوط کرنے میں مدد دے گا۔ کھل کر بات کریں اور اپنے دل کے جذبات شیئر کریں، اس سے آپ کا رشتہ گہرا ہوگا۔ لبرا، برج میزان، آج کچھ عرصے سے جاری افراتفری کے معاملات میں کچھ استحکام آئے گا۔ خاندانی مسئلہ آج کسی کی مدد سے حل ہو جائے گا، جس سے ہر کوئی راحت محسوس کرے گا۔ آپ اپنی ہنرمندی کا بھرپور استعمال بھی کریں گے۔ بزرگوں کا کرم اور شفقت بھی رہے گا۔ بچوں کی کسی ناکامی کی وجہ سے اداسی کا ماحول ہو سکتا ہے۔ اس وقت بچے کی خود اعتمادی کو برقرار رکھنا انتہائی ضروری ہے۔ اس سے آپ کے ذاتی کام پر بھی اثر پڑے گا، اس لیے آپ کے لیے مضبوط رہنا بہت ہی ضروری ہے۔ آج کام کی جگہ پر کسی ملازم کی وجہ سے آپ پریشانی میں پڑ جائیں گے۔ آپ کی کچھ اہم کاروباری سرگرمیاں لیک ہو سکتی ہیں۔ نامساعد حالات جلد ہی قابو میں آ جائیں گے، اس لیے پورے جوش و جذبے کے ساتھ اپنے کام پر توجہ مرکوز رکھیں۔ میاں بیوی اور اہل خانہ کے درمیان کچھ غلط فہمیاں پیدا ہو سکتی ہیں۔ خاندان کے افراد کے درمیان ہم آہنگی برقرار رکھنا بہت ضروری ہے۔ آج بدلتے موسم سے اپنے آپ کو بچائیں۔ کھانسی، زکام یا گلے کی خراش جیسے کسی بھی مسئلے کو نظر انداز نہ کریں، فوری طور پر اپنا علاج کروائیں۔ آج کا خوش قسمت رنگ نارنجی، جبکہ لکی نمبر 6 ہے۔ اب ہم بات کرتے ہیں کہ لبراز کے لیے آج کا دن محبت میں کیسا رہے گا۔ آج آپ کی محبت کی زندگی کے لیے بہت مثبت دن ہے۔ آپ کے لیے مواصلات کی حوصلہ افزائی کی جاتی ہے، اس لیے اپنے ساتھی کے ساتھ کھل کر بات کریں۔ ایک دوسرے کے جذبات اور خیالات کو سمجھنے سے آپ کے تعلقات میں گہرائی آئے گی۔ اگر آپ کسی بھی مسئلے کو ملتوی کر رہے ہیں تو اسے حل کرنے کا آج ہی صحیح وقت ہے۔ اسکارپیو، برج عقرب، آج حالات سازگار ہیں۔ آپ کا متوازن رویہ اور صحیح وقت پر درست فیصلے آپ کی ترقی میں مددگار ثابت ہوں گے۔ طویل عرصے کے بعد قریبی رشتہ داروں کی آمد سے گھر میں خوشی کا ماحول رہے گا۔ خاندان کے کسی فرد کی صحت سے متعلق مسائل کی وجہ سے کوئی اہم کام رک سکتا ہے۔ یہ ہم آہنگی برقرار رکھنے کا وقت ہے۔ اپنے ذاتی کام میں بھی رازداری کو برقرار رکھیں۔ نوجوانوں کو دوسروں سے مدد کی توقع کرنے کی بجائے اپنے کام کرنے کی صلاحیتوں پر بھروسہ کرنا چاہیے۔ کاروبار میں کچھ اتار چڑھاؤ آئے گا، لیکن وقت آنے پر ان کا حل مل جائے گا۔ ساتھیوں اور عملے کا بھرپور تعاون حاصل رہے گا۔ دفتر میں آپ کے ساتھی آپ کے خلاف سازشیں کر سکتے ہیں۔ خاندان کے ساتھ تفریح وغیرہ میں خوشگوار وقت گزاریں۔ آج کسی قسم کا خطرہ مول نہ لیں اور احتیاط سے گاڑی چلائیں۔ آج کا خوش قسمت رنگ سبز، جبکہ لکی نمبر 1 ہے۔ اب ہم بات کرتے ہیں کہ اسکارپینز کے لیے آج کا دن محبت میں کیسا رہے گا۔ اگر آپ سنگل ہیں تو آپ کسی ایسے شخص کی طرف متوجہ ہو سکتے ہیں جو گہرائی سے بھرا ہوا ہو، لیکن خواہشات میں بہہ کر جلد بازی میں فیصلے کرنے سے گریز کریں۔ اپنے دل کی بات سنیں اور سوچنے کے لیے وقت نکالیں۔ محبت میں استحکام کی طرف بڑھیں۔ آپ کو اپنے ساتھی کو اس کی اچھی خوبیوں کے بارے میں بتانا چاہیے اور اسے آپ کے ساتھ تھوڑا اور وقت گزارنے کی ترغیب دینا چاہیے۔ سیجیٹیریس، برج قوس، آج کا دن منظم طریقے سے گزرے گا اور ذہنی سکون رہے گا کیونکہ کوئی بڑا مسئلہ حل ہو جائے گا۔ ذہنی سکون برقرار رکھنے کے لیے کچھ دلچسپ اور معلوماتی لٹریچر پڑھنے میں وقت گزاریں۔ یہ آپ کے کسی خاص منصوبے کو عملی جامہ پہنانے کے لیے موزوں وقت ہے۔
किसी भी मनफी सूरत-ए-हाल में परेशान होने की बजाय इसका हल तलाश करें। सुस्ती आपके लिए रुकावटें खड़ी करेगी। गैर ज़रूरी मशवरे ना दें और ना ही दूसरों के मामलात में मुदाखलत करें, वरना आपके लिए कोई मुसीबत खड़ी हो सकती है। कारोबारी सरगर्मियाँ बेहतर होंगी। मुनज़्ज़म काम के निज़ाम की वजह से एक नया मुआहदा हासिल किया जा सकता है, लेकिन इसके शराइत व ज़वाबित का अच्छी तरह से मुतालिया करें। नौजवानों को अपने कैरियर के हवाले से कोई अच्छी खबर मिलेगी। मुलाजमत में मुनज़्ज़म माहौल रहेगा। ख़ानदानी निज़ाम में बाहर के लोगों को मुदाखलत ना करने दें। अपने रवैये को महदूद और मस्बत रखें। आज सेहत के बारे में होशियार रहें। काम के साथ साथ खुराक और आराम का भी ख्याल रखें। वर्जिश वगैरह को अपने रोज़मर्रा के मामूलात का हिस्सा ज़रूर बनाएं। आज का खुशकिस्मत रंग पीला, जबकि लकी नंबर 9 है। अब हम बात करते हैं कि सैजिटेरियंस के लिए आज का दिन मोहब्बत में कैसा रहेगा। आज आपकी मोहब्बत की ज़िंदगी बेसाख्ता और एडवेंचर होगी। आपके ताल्लुकात में एक नई तवानाई और जोश आएगा, जिससे आप और आपके साथी एक साथ दिलचस्प सरगर्मियों से लुत्फ़ अंदोज़ हो सकेंगे। ये एक दूसरे को जानने और मुश्तरका तजर्बात तख्लीक करने का वक्त है, जो आपके रिश्ते को मज़ीद पुरलुत्फ़ और गहरा बनाएगा। अपने प्यार के रिश्ते में खुलेपन और ईमानदारी को बरकरार रखें, जो आपको एक दूसरे के करीब महसूस करने में मदद देगा। ये आपके लिए मोहब्बत और एडवेंचर का जश्न मनाने का वक्त है। कैप्रिकॉर्न, बुर्ज जद्दी। आज एक मुनज़्ज़म मामूल रहेगा और फ़नी और दिलचस्प सरगर्मियों में ख़ास वक्त गुजरेगा और आप बहुत पुरजोश महसूस करेंगे। ख़ानदान के किसी फ़र्द की शादी से मुतल्लिक़ कोई तजवीज़ आ सकती है। ऐसी सूरत हाल पैदा हो रही है कि आपको कहीं से पैसा मिल सकता है। गैर ज़रूरी बढ़ते हुए अखराजात आपको परेशान करेंगे। माली मामलात पर ज़्यादा तवज्जो देने की ज़रूरत है। नाराज़ होना और मनफी हालात में जल्दबाजी आपके काम को ख़राब कर सकती है। बेहतर होगा कि अपनी तवानाई का मस्बत इस्तेमाल करें। अपने बच्चे की पढ़ाई में अपना तावन ज़रूर दें। आज कारोबार से मुतल्लिक़ किसी नए काम में दिलचस्पी ना लें। मुनासिब वक्त ना देने की वजह से मसाइल पैदा होंगे। मीडिया, आर्ट, कंप्यूटर वगैरह से मुतल्लिक़ कारोबार में मुनाफा बख्श सूरत हाल रहेगी। इस वक्त किसी किस्म का उधार या लेन देन ना करें। आज बाहमी हम आहंगी की वजह से ख़ानदानी खुशी और सुकून रहेगा। पुराने दोस्त से मुलाकात मीठी यादें ताज़ा करेगी। आज आलूदगी या हजूम वाली जगह पर जाने की वजह से जल्द से मुतल्लिक़ एलर्जी हो सकती है। हिफ़्ज़ान सेहत के मुताबिक रहें और अपनी खुराक का ख्याल रखें। आज का खुशकिस्मत रंग नारंगी, जबकि लकी नंबर 6 है। अब हम बात करते हैं कि कैप्रिकॉर्नियंस के लिए आज का दिन मोहब्बत में कैसा रहेगा। आज का दिन आपके रिश्तों के लिए ख़ास होने वाला है। अब वक्त आ गया है कि आप अपने ताल्लुकात को ज़्यादा संजीदगी से लें। मुस्तकबिल के बारे में अपने साथी के साथ अहम बातचीत करने का ये एक अच्छा वक्त है। ये गुफ्तगू आपके रिश्ते को नई सिमत और तक़वियत दे सकती है। एक्वेरियस, बुर्ज दल। आज सियारों की पोजीशन आपके जहन के लिए साजगार रहेगी। अपनी मेहनत से आप हालात को काफ़ी हद तक साजगार बना सकेंगे। जायदाद से मुतल्लिक़ मामलात में भी अच्छे नताइज हासिल होंगे। आप मजहबी मामलात में पुरजोश रहेंगे। अपनी फितरत में ज़्यादा जज्बाती और फ़राग़ दिली ना रखें, क्योंकि आपकी कमज़ोरियों से कोई और फ़ायदा उठा सकता है। किसी करीबी रिश्तेदार से भी झगड़ा हो सकता है। कर्ज़ से मुतल्लिक़ लेन देन ना करें। कारोबार से मुतल्लिक़ तमाम फ़ैसले खुद लें। दूसरों पर इन्हिसार करना मुनासिब नहीं। किसी साथी का मनफी रवैया आपको परेशान कर सकता है, लेकिन आपको हल भी मिल जाएगा। अपने काम में किसी नामालूम शख्स पर भरोसा करना आपके लिए नुकसानदेह साबित होगा। इस दवाजी ताल्लुकात में जारी मसले को पुरअमन तरीके से हल करें, ताकि ख़ानदानी निज़ाम पर इसका मनफी असर ना पड़े। ख़वातीन को अपनी सेहत के बारे में होशियार रहना चाहिए। किसी किस्म का इन्फेक्शन हो सकता है। वक्त पर इलाज करवाना ज़रूरी है। आज का खुशकिस्मत रंग करीम, जबकि लकी नंबर 9 है। अब हम बात करते हैं कि एक्वेरियंस के लिए आज का दिन मोहब्बत में कैसा रहेगा। अगर आप सिंगल हैं तो आज आपके लिए नया रिश्ता बनाने का सुनहरी मौका है। आपके इर्द गिर्द एक मुख्तलिफ और मुनफरिद दिलकशी होगी, जो किसी ख़ास को आपकी तरफ मतवज्जा कर सकती है। आप इन लोगों की तरफ मतवज्जा होंगे जो गैर रवायती ज़हनियत रखते हैं। नया रिश्ता शुरू करने के लिए आज का दिन बहुत अच्छा है। पाइसेस,
बुर्ज हूत। आज नए मंसूबे बनाने और काम करने के लिए वक्त साजगार है। आप मुआशरे से मुतल्लिक सरगर्मियों में हिस्सा डालेंगे और मुनासिब एहतराम को भी बरकरार रखेंगे। कुछ ज़ेरे इल्तवा रकम की वसूली की वजह से आपकी माली हालत में कुछ बेहतरी आएगी। ख़रीदारी भी फैमिली के साथ की जा सकती है। बाज़ औक़ात आपका दिमाग किसी ज़ाती या ख़ानदानी मसले की वजह से परेशान रहेगा। किसी ज़ाती मसले का हल न मिलने की वजह से आप बेचैन और ज़हनी दबाव का शिकार रहेंगे। नई सरमायाकारी करने से गुरेज़ करें। कारोबारी काम आसानी से हो जाएंगे। जल्दबाजी ना करें और सब्र से काम मुकम्मल करें। अमले पर कड़ी नज़र रखना बहुत ही ज़रूरी है। किसी की मनफी हरकत से नुकसान का इम्कान है। लेन देन में एहतियात बरतें। ख़ानदान में बाहमी ताल्लुकात फिर से मजबूत होंगे। नौजवानों को मोहब्बत के मामलात में कामयाबी मिल सकती है, लेकिन अपने मकसद पर भी तवज्जो मरकूज़ रखें। ख़ुद मुशाहदा ज़रूरी है। गुस्सा और परेशानी जैसी आदतें आपकी सेहत पर मनफी असर डाल सकती हैं। आज का खुशकिस्मत रंग गुलाबी जबकि लकी नंबर 3 है। अब हम बात करते हैं कि पाइसियंस के लिए आज का दिन मोहब्बत में कैसा रहेगा। आज का दिन आपकी मोहब्बत की ज़िंदगी में गहरे जज्बात लाएगा। आपको अपने साथी के साथ मजबूत और गहरा रिश्ता इस्तवार करने का मौका मिलेगा। अपने ख़यालात और एहसासात को खुले दिल से शेयर करें, क्योंकि आज की तवानाई आपके रिश्ते को मज़ीद तक़वियत बख्शेगी। अपने दिल की बात सुने और नई मुहिम जोई को गले लगाएं। हंसना और अपने दिल के जज्बात को शेयर करना आपकी मोहब्बत की ज़िंदगी में ताज़गी लाएगा।